अच्छा भैया, हमरे मास्टर हुए गीत बजावत हैं जोन माई बहन जब जाता पीसली तब गावली। घोररिया के बेला मुड़ी जाके प्रेम भैया हचत से लड़ी जाए। झूमत नींद में तब भौजैया ननदिया कल से भौजी कुछ गौते कल के हम का गाई। ननदिया कल की भौजी हमारी उम्र बड़ी कम हो, हम न गई तही तरी सगाओ। तब उठ कर भौजैया कहता करे ननदी ननदी तोरा दिया वाला सुगना, ननदी तोरा दिया वाला सुगना, ननदी तोरा दिया वाला सुगना, हमके गारी है दिहल सीना। ननदी तोरा दिया वाला सुगना, हमके गारी हो दिहल सीना। नदी तोर दिया वल सुगना, हमके गारी होती हल सीना। सवरिया गारी होती हल सीना, सवरिया गारी होती हल सीना, सवरिया गारी होती हल सीना। ननदी ननदी अरे हो मोरी रनिया, ननदी तोर दिया वाला सुगना, ननदी तोर दिया वाला सुगना, हमके गारी हो दिहल सीना। नदी तोर दिया वल सुगना, हमके गारी होती हल सीना। नदी तोर दिया वल सुगना, हमके गारी होती हल सीना। हमारे बच्चा जी उर्फ माधव भैया शानदार 100 रुपए का आशीर्वाद। और जो 18 तारीख को ऐतिहासिक कार्यक्रम है राजेंद्र प्रसाद इंटर कॉलेज में, हमारे मास्टर साहब की तरफ से भी शानदार 100 रुपए का आशीर्वाद हो, चढ़ो में प्रणाम करते हैं। लेकिन ही में एक लाइन मास्टर साहब हम गाइले कोनो दुल्ही के दुल्हा लाइन मैन रहल, वो असली ना नकली वाला। बिना सीट डाउन ले तार जोड़तरा असली लाइन मैंने के पकड़ के ले जाए बंद कर दे। सब बतावत है कि अरे लाइनी लाइनी का तार कटी रे छोटी नदी, लाइनी का तार कटी रे छोटी नदी, पिया मोर बान्हल गइले ना। लाइनी के तार कतल छोटी नदी, पिया मोर बानल गइले ना। लाइनी के तार कतल छोटी नदी, पिया मोर बानल गइले ना। सवरिया बान्हल गइले ना, सवरिया बानल गइले ना, सवरिया बानल गइले ना। लाइनी का लाइनी अरे हो मोरी लाइनी का तार कटी रे छोटी नदी, लाइनी का तार कटी रे छोटी नदी, पिया मोर बान्हल गइले ना। लाइनी के तार कतल छोटी नदी, पिया मोर बान्हल गइले ना। लाइनी के तार कतल छोटी नदी, पिया मोर बान्हल गइले ना। मैं पिनहूँ जा ननवनों के